जिहां आज प्रकृति के रक्षा करे के बात होना चाहिए, ओखर उलट काली रायगढ़ शहर के कोहाकुंडा क्षेत्र के पहाड़ मंदिर के पाछू जंगल वाला हिस्सा म दू शरारती तत्व मन ह आगी बार दिस। ओमन के खोजबीन जारी हवय। आवा देखन रायगढ़ से उतलंघा न्यूज खातिर राहुल अधिकारी के एक रिपोर्ट। काली रायगढ़ शहर के कौहाकुंडा क्षेत्र के पहाड़ मंदिर के पाछू जंगल वाला हिस्सा म भीषण आग लग गे रहिस, जेकर सूचना स्थानीय लोगन मन ह वन विभाग अउ मीडिया कर्मी ला दिस। कुछ देर के बाद ही वन विभाग के कर्मचारी मन ह आग बुझाने वाला मशीन, फायर फाइटर ला लेके मौका म पहुंचिन। स्थानीय लोगन मन से मिले जानकारी के अनुसार कुछ शरारती युवक मन ह दोपहर 1 बजे के आसपास गजमार जंगल के निचला भाग म आग ला लगाए रहिन। दिन म तापमान बढ़े के सेती आग के लपट तेजी से फैले लगिस, जेखर ताव ह अउ ओखर आंच ह सड़क के किनारे तक जनात रहिस। जब लोगन मन ह ए काम करे बर ओ बदमाश टूरा मन ला टोकना चालू करिन, तो ओ मन ह उहां ले भगा गे। तेखर बाद लोगन मन ह एखर जानकारी वन विभाग ला दिन। वन विभाग के टीम ह मौका म पहुंचिन। ए आग ला काबू करे म 2 से 3 घंटा के समय लगिस। ओखर बाद जब 4 बजे तेज पानी गिरिस, तब आग बुझाए म बहुत मदद मिल गे। हालांकि ये घटना म कोनो भी प्रकार के जनहानि तो नइ होइस, हां, वन संपदा ला नुकसान जरूर होए हे। फिलहाल वन विभाग ह लोगन मन के बताए हुलिया के अनुसार जंगल में आग लगइया शरारती टूरा मन के पहचान करे म जुटे हे, ताकि ओमन ला पकड़ के ओमन के ऊपर उचित कार्यवाही करे जा सके। रायगढ़ से उतलंघा न्यूज खातिर राहुल अधिकारी के रिपोर्ट।